रुआ सबके सुखा सुखी हापू होली बुझ जाए कि हम तो यूपी में जाके कॉपी से पी के गिल हो गए बनी आ 4 बोतल मार के रास्ता धले लेनी है ससुराल के तले बुझ जाए कि मुंह कुड़िए गिर गई है नाली में तले एगो कुत्ता आके अपने मुंह में चटकारी पेशाब कर देलक तब जाके हमरा होश आइल आ होश आते हमरा दिल से आवाज आइल आहा मित्र तारा पिसाव के सवाज जरा हटके बा लेकिन खटके बा मोजाई के चिकना के कमी पूरा कर रखा हुआ हमार मित्र बहुत सुंदर अब ससुराल आ गए बनी अब ससुराल में बवाल हो गया अरे प्रीति अरे कहाँ बारू हो निकलो बाहर निकलो आ गए हैं तुम्हारे जीजा का जीजा जी आ गई नी पियला के बाद हम ही विष्णु हम ही विश्वकर्मा आ दारू पी के आ गए ससुरारी तहार परमा निकला बाहर अरे बाप रे बाप ये तो निपसा में बाड़े ए माई हेने आओ रे जीजा जी पी के आ गइले आही रे रामावा हई देखा तारा रउआ के हम 20 बार मना कइले बानी कि रउआ दारू पी के मत आई तो फिर रउआ कैसे दारू पी के आ गई नी वाह सासू मां वाह रउआ ई त पता चल गल कि हम दारू पियले बनी हां रउआ ई त पता चल गल कि हम दारू पियले बनी लेकिन हम काहे पियले बनी रउआ जाने के प्रयास कइनी हां ना कइनी हां परमा से रउआ ई जाने के प्रयास ना कइनी है कि बउआ जी रउआ दारू काहे पियनी हां आय काहे पीनी है बउआ जी हम दारू रउआ बेटी के खीसी पियनी हां बताइए पर दिन का दिन हमरा के पिए से रोका तली है तो अब जाके वही खीसी हम जाके 4 गिलास बेसी दारू पियनी है अगर हमरा के दारू पिए दे तो हम 2 गिलास दारू पी के संतोष कर लेती लेकिन ना परमा के खीस बहुत दूर तक बा खीसी हम पियनी ए बउआ खीसी पियम त सीसी पियम फायदा करी दवाई लेखा अब बढ़िया हम पीएम तब पीएम 8 पीएम पानी फेट पीएम अब पाकिट में जब पैसा ना रही तो खेत बेच पीएम लेकिन पीएम जीजा जी रउआ के कई बार समझाइले बानी पीही लेकिन हल्के पीही आ हल्के पीही तो ललके पीही वाह वाह प्रीति वाह तो कितना केयर करेलू अपना जीजा के एगो तार बहिन बिया कि मारत या जूता भीजा के बताओ तार बहिन हमरा जिंदगी में कितना टरच करत तारी कि पूछे कि उनका टरच कइला के मारे हमर दारू में सारा पैसा खर्च हो जाए जीजा जी उ टॉर्च ना टॉर्चर होला अरे पागल पढ़ा लिखा रही तब नु टॉर्चर करी उ त निपट गवार आदि बिया टॉर्च कर देतिया बताओ तो ये तो हम सोचे नहीं भगवान परमा के सब कुछ दे लेकिन परिवार नहीं बना देले ये सोचे नहीं हम कि हमरो मेहरारू बताओ पढ़ा लिखा रही तो हमरो के टॉर्चर करित नु जी ई त टॉर्च कर देती ये बात सोच के पूछा कि हम ऑपरेशन में चल जाता नहीं ऑपरेशन हो जाता जीजा जी उ ऑपरेशन ना डिप्रेशन होला रे पगली अमीर आदमी के डिप्रेशन होला रे हमने जैसन गरीब आदमी के तो ऑपरेशन होला वो बाजा के